ये गाने लगी मन गाना वो सब जबरदस्त हो गया। तो यार हम ग्रावन यू भाई वगट पिकनिक माने द कड़ाकड़ करता ओ दादा कड़ाकड़ उड़ान उड़ान गुरुने दी ओ दागी लारी दी तासो पखपले भी नहीं दाजे हमा दादा कड़ाकड़ गुरुने दी दादा मामर गिरी दी मंगा आ प्रोग्राम लड़ा होने अब की जहर गया थे بلاس خلق بول دیار دا کا پروگرام دا پبجی نه شوم ته صفه خبرو کی جو بیان را دم ته بلی شلم را دم ته نه جوړ کوی صبر کو تو ما ایا ته من بس دیار من بلنه بک کپ ورکه شکل شې دی لکه دا پبجی نه شې شوم سره دی پروگرام زاکر قاری